जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम हे, छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। सबो संगवारी मन ला गुड मॉर्निंग। अउ आज हरे करू भात, करू भात के जम्मो संगवारी मन ला बहुत बहुत बधाई। कैसे नानी? हैं? हाँ। आज हमर नानी करेला रांधही ना नाऊ? हाँ। तो संगवारी हो, अभी बिहनिया के बजत हे, 7 नइ बजे हे अभी, अउ मोर नानी अउ मम्मी दोनों झन भिड़ चुके हे। ए दे तिहरिया रोटी बनाए के लिए, एती नानी सानत हे, बनात हे, अउ मम्मी हा सेकत हे। मम्मी सेकत हे, अब बढ़िया। जय जोहार संगवारी हो, गला बैठ गए। सर्दी में। सर्दी में सबके तबीयत खराब हो गए संगवारी हो। अउ मम्मी सेकत जात हे अउ नानी ह ना बनात जात हे। अउ ये अतना कन बन गया अभी, ये देखो कढ़ाई में रखे हे। ज्यादा कन नी बने, एक खाना बना हो। एक खाना बढ़िया बने। सब्जी बनाथे। हाँ, नानी पसंद के रखिया बड़ी। रखिया बड़ी सब्जी। रखिया बड़ी। नानी बोलथे, "अब्बड़ दिन के नी खान की बना के ना नानी।" हाँ। ए मेरा वैभव भैया, गुड मॉर्निंग पापा, गुड मॉर्निंग लल्ला, कचवा वॉक। चल, कैसे आँखी मूंद के रहो। तो संगवारी हो, यहाँ पे नानी मम्मी हमन दोनों झन मिल के तिहरिया रोटी मन ला बनात हन। अउ हाँ संगवारी हो, मैं ब्लॉग आए में थोड़ा से लेट हो गए हे, काबर कि थोड़ा से बिजी हो गए हूँ। आप मन समझ सकते हो, मोर पास में छोटे से बेबी भी है, बच्चा भी है, ओकर का एडिटिंग करे में बहुत प्रॉब्लम होथे, ओकर वजह से वीडियो नहीं आ पात रहिस हे, तो माफी दू मोला संगवारी हो। संगवारी हो, मैं तीजा माने बर पहुंच चुके हूँ अपन बड़ी मम्मी के घर में। और ए दीदी, पाँव नहीं पड़े या? ले, खुश रही, खुश रही। नानी ह पहली का गे रहिस हे, मैं बाद में आहूँ, काबर कि मैं ह ओती चले गए रहूँ घर तरफ का, कैसे नानी? और नानी भाई लाए बर गे रहिस हे, और मतलब करू भात के दिन आ जाहन। और अभी नहीं हुआ बिगा। हाँ, बोला जाही। तो दीदी बना है अभी खाना पीना, और भाई है देख, करू भात ई जना मन कल उपास रही, कल उपास रही, तैसे तैसे पहले खा हुई बढ़ गए। सही दिखा देबे करके। चल मामा खा जा। बाबू मालिश करना मम्मी। हाँ, कर, कर। मालिश कर। कर तो के ला। छत में घूमे हैं वहाँ मोर पाँव पर, मम्मी मोर पाँव पर भर धरत रही सब। सुर अलग है। मेरे पाँव पर पे लगा। नहीं, रे लो, पर ले। अच्छा, पर ले। खुशी रहनी क्या है नानी? हैं? ए सृष्टि, अकेले अकेले? अब भाई के लिए? भाई भी तो खाता है, खाता है, खाता है। वैभव, ये वैभव, वैभव, आहा, आहा, राजा बेटा, राजा बेटा, ओ। चलो, गोड़ नहीं धो, देखा, गोड़ मारा धो, धो, आंस। आ जा बेटा, गोड़ भी धोआ, एकदम कट कर जाके दिखा, देख ना कपड़ा। हाँ, हंसत, एमा बैठ के मस्त, हाँ, हंसत पर। हाँ, चेंज कर दो, दूसरा पहन। हाँ, दूसरा कपड़ा पहनी। एक दादी का देख ना, दंदा के देख ना, पूरा मर गया। अब भरे है ना। बड़ी मम्मी बेटा, बड़ी मम्मी। बड़ी मम्मी है वो। अरे बेटा, हाँ, पूरा चेंज करो, पूरा गंदा हो गया, पूरा देख, करिया, करिया, कहाँ, कहाँ मर गया? कहाँ, कहाँ गया थे लाला? टीवी देखा। अच्छा, सोफा में बैठ के वही टीवी देखत रही चुपचाप। टीवी देखत हे। सोही भी हो। हाँ। रात के समय हो गए हैं 10, 10 बज गए दीदी। 9:30 हो गए होती, सुते सुते और टाइमिंग बता था मतलब भी। तो अभी हमन ह करू करेला खाए बर बैठे हैं, नेंग के हिसाब से, पारंपरिक के हिसाब से। ठीक है मम्मी? तो मम्मी तो करेला खाई जो खवाए रहिस हे, पर आज वो खाए पड़त हे और साथ में चटनी भी बनाए है दीदी ह। और नानी भी बिजी होत खान कुछ नहीं बोला, ठीक है डोकरी दाई? वो देख ना, वो कुछ नहीं बोला कि इतना भूख लाग गई, और देखो ना, काली हुई उपास रही थी इस टाइप से। अब बड़ी मम्मी सिलाई करत हे, काकि ओकर सिलाई काम बहुत सारा है ना, ओकर वजह से दीदी तो निकालेच नहीं, बस थाली धर के बैठे हे। कैसे वीडियो ऑन करूँ तो निकालूँ कि बैठे दीदी यहाँ ना दीदी? नहीं, नहीं निकाला। सृष्टि, सृष्टि तो आइसक्रीम खाए में बिजी है, ओला भूखेच नहीं लागे सृष्टि ला। सर्दी लग जाएगा बेटा। हाँ, हाँ बेटा, कैसे? तो संगवारी हो, मोर में खाना परसा गे, टमाटर की चटनी, दाल भात और ये करेला के सब्जी दीदी के हाथ के। का चीज लगथे? तो लाइट कम कर देथे ना। और तोला दे तो भात के संग में आइसक्रीम खाबे कहिके देथे ना दीदी। एक घम भात खा, एक घम आइसक्रीम खा। खाना पीना कंप्लीट हो चुके हे, पर खाना पीना कंप्लीट होए के बाद में ना दीदी ला, बड़ी मम्मी ला, मम्मी ला, एमन ला भूख लागत हे। कल जो उपास रबो करके आज ले पहिली ले एकदम पेट ला फुल करत हे, पता हे कल के पुरतीन। अच्छा, हाँ बड़ी मम्मी, नियम हे? अरे सही में, मोला आज तक पता नहीं रहिस हे। एते बना हंसते हरे मम्मी। ये पाउडर ला डाले इसका। मैं खाए नहीं रही हूँ। इधर। कैसा बनाई है नानी? अच्छा बनाई है, मैं भी बनाई हूँ, अच्छा बना है। और नानी बिगाड़ दी थी। इसकी मम्मी नहीं, इसकी मम्मी बिगाड़ दी थी। इसको ये मेरी मम्मी सुधारी है। मुझे बिगाड़ के नहीं। वो गीला कर डरे रहिस। नमकीन के ला। बने बनिस हे कहा तो। तो तीजा साड़ी ले खा देन मम्मी। तीजा साड़ी नहीं, मतलब, ले तेला। कुछ मत बनाऊँ कल, फालतू थकासी। बना लूँ, फिर तुमन बनाओ, ते भर बनावे के। ते बात फिर बनावे, हम नहीं बनाओ। जेला सब कहते बनाऊँ, कैसे दीदी? अरे, में आगे नहीं, इसने में, अरे, इसने अच्छी है, कब तक है? कौन ले है? लाल कलर के, ओकरा वो ज्यादा अच्छी दिखे ना, लाल। ये देखो, हमर नानी ह खात खात थक गे अतनी कन, एहे रोटी मन में। कैसे नानी? नानी ह उपास तो नहीं रहा है, तब बोले खा लेथा नमकीन, नमकीन कहा था, कैसे नानी? ये दे, ये दे, देखते हैं, बड़े मामी। अउ बड़ी मम्मी अउ मम्मी दोनों झन अपन अपन तीजा साड़ी मन लगा लगा के देखत भाई, फरहार के दिन पहिनबो त कैसे दिखबो करके, कैसे बड़ी मम्मी? मस्त चमकत भाई, पर स्टोन मन तुहर मन के। दोनों बहिनी के सेम सेम साड़ी संगवारी हो, देखो ये दे, पूरा सेम टू सेम। ऐसे भी मम्मी मन के साड़ी है तीजा के हमेशा सेम ही रथे। काबर पता है, बहिनी मन में लड़ाई मत होए करके। त कैसे दाई, का कहने वो? का कहना ही? वो गाना गाही। हाय। हाँ, मस्त दिखत हे दोनों झन के साड़ी, चुकुल दिखत दोनों झन ह। चल, अब रखा ना, हाथ में पहनी। हाँ, बिल्कुल, बिल्कुल पहिनो। नी पहिनी त डंड ले लेबे दीदी, है नी? गुपचुप पार्टी। नहीं खान बहिनी, हमें सर्दी खांसी हमर ह। मैं भले हो जी भाई। खाली राम से खा लो, चाइनीज पकौड़ा। कल बड़ी मम्मी ना जानबूझ के बोले, कल के उपास रही, काला खाई है मना की के। तेकन कल खा लू कहा थे। ए साड़ी पर दिखे पर अच्छा दिखथे बड़ी मम्मी। बोले के बाद में जमीन में रख ले टपली। एकदम सुंदर दिखथे, नरम के नरम हे। हाँ। बोला जमीन भैया का साड़ी रख। येलो कलर भी रहिस और मस्त। वाह, येलो कलर भी रहिस हे। सृष्टि, सृष्टि, मौसी के में भी बॉर्नवीटा डाल देना है। हाँ, मैं बॉर्नवीटा डाल के पी सकत हूँ? कुछ नहीं है ना। दूध पिए जाथे बोलथे संगवारी हो, उपास दिन। ऐसे काबर पीथे बड़ी मम्मी? ना, साफ मत बने पीथे। का नहीं बने? जे नहीं पिए उपास से दिन दे मन। सुन रे। बुक में घोल देथे, ऐसे लगाथे बॉर्नवीटा ला। हाँ, मैं बॉर्नवीटा वाले पी हूँ। चल, मौसी दे बेटा। नहीं, मेरे में ना, चल डाल दे भाई, अब डाल दो इसमें। और नमकीन नमकीन खाए के बाद में अभी हमन पीने वाला हन दूध, कार की बड़ी मम्मी और मम्मी मन सब बोलत हे कि उपास रबे ना, मतलब उपास रहे के एक दिन पहली करू भात खाए के दिन दूध पीना चाहिए बोलथे, नियम है बोलथे। जे नहीं पिए ते मन छुछू हो काय का बनथे बोलत, इसे हमर नानी बताइस भाई। तेकर नियम ला हमर बड़ी मम्मी मन फॉलो करिस हे, ओकर बाद ओकर नियम ला हमन फॉलो करत हन। कैसे नानी? पीढ़ी दर पीढ़ी एती चलावत है ना। हाँ, अब लरघा गे है नीचे कब। हाँ, चाय पानी हमन कुछ नहीं पिया। हाँ, हाँ। मन उपास रथे ना, ते मन केला, सेवफल, पानी, चाय सब पीथे। अउ एक आध झन मन निर्जला रथे। दूध पीथे ना, ते नागिन बनथे। हाँ। दूध पीथे त नागिन बनथे। हाँ, और सेब फल फूल खाथे ना, तो बेंदरी बनथे। उपास रहे रे। अरे। उपास रहे तो खाना। और जो पानी पीथे तो जोग बनथे। अरे। अउ जे मन तीनों खात पीथे त काय बनथे? तीनों चीज बनथे एक करके। बॉर्नविटा कते वाला डालिस हो मोर बर? अच्छा, ओकर गिलास वहाँ भी रहे। बॉर्नविटा डाली। दूध नहीं लाई मम्मी।